तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप जम्मो झन के हमर ही ही बक बक दांत निपोर न्यूज़ 24 चैनल में। संगवारी हो, छत्तीसगढ़ में एक से बढ़ के एक खबर आत हवय। त संगवारी हो, सबसे बड़े खबर आहे पान ठेला के दुकान ले। 18 साल के टूरा हा एक ठन पान ठेला के दुकान म बीड़ी गुटखा खा के एक महीना म 1 लाख के उधारी करे हे। दुकान वाला हा ओला कुकुर बरोबर खोजत हे। टूरा हा डर के मारे भागे भागे फिरत हे। भाग बेटा, कहाँ तक भागबे? अपन संगवारी के शादी ला टूरा देख के शौके शौक म अपनो शादी ला करा डरे हे। डौकी आए के बाद टूरा दांत ला निपोर दिस अउ कहात हे, "डौकी भले बम हे, फेर जिंदगी झंड हे।" त कांदा बर करे हस शादी? बिहाव घर म सगा मन के टूरी सेटिंग करे गे रिहिस हवय, चार आरोपी गिरफ्तार। बाजार म साग भाजी के रेट अब्बड़ महंगा होगे। कोचिया मन ह 1 रुपया घलो कम नइ करन कहात हे, अउ कहात हे, "लेहू त लेवा, नइ तो कांदा ला खावव।" एक झिन महिला के पति हा ओकर बर क्रीम पाउडर नइ लिस, तेकर सेती टेंशन म आके दूसर टूरा संग सेटिंग होगे, भाग के शादी कर डरिस। ओकर पति के होश गायब होगे। एक झन किसान के पैरावट म लगा दिस आगी। गाय गरवा ला खवाए बर पैरा नइये, किसान हा कोन हरे कहिके अक्कल बक्कल बकत हे। एक झिन टूरा हा चलत ट्रैक्टर ला कूद दिस, देखइया मन डर्रा गे। डॉक्टर पूछताछ करिस त टूरी चक्कर म कूदे हंव कहात रिहिस, गोड़ लचक गे हे, खटिया म परे नजर आत। दारू भट्टी म झगड़ा, काला बताओं मैं। भट्टी वाला ला पहिली पइसा दे डरे रहिस हे, नइ देस कहिके उही मेर ताबड़तोड़ मारपीट चालू हो गे हे। टूरा जुच्छा घर आके सनन गोली ला खाके सुतिस हे। भैरा कका ह बुखार के गोली ल खावत खावत भोरहा म सनन गोली ल खा डरे, आँखी कान एकदम लाल भंगला गे हवय, अभी तक होश नइ आए, भोकवाए देखत हे। दोनों भाई आपस म खांटी मारपीट, झगड़ा ला छोड़ाए बर बीच म एक झिन डौकी आगे, अपन भाई ला छोड़ के अपन डौकी ला कुटेले के चालू कर दिस। ओकरे सेती काकरो बीच म टांग नइ लड़ाना चाहिए। सरपंच के चुनाव ह धीरे-धीरे तीर म आत हवय। गांव वाला मन के कहना हे, जेन जेन हमन ला कुकरी बोकरा खवाही, तेनेच ला सरपंच बनाबो कहिके। 10 आदमी मिलके 10 साल के लइका ला करिस किडनैप। किडनैपर मन कहात हे, हमर मन के मंजन माखुर बर पइसा दिही, तभे लइका ला छोड़बो कहिके। छत वाला घर ला तोड़ के बनाइस हे छानही अउ खपरा वाला घर। घर के उद्घाटन आज होही। पइसा के राहत ले टूरी करिस टूरा से मया। टूरा कर पइसा सिरा गे त दूसर टूरा संग टूरी पट गे। टूरा कोमा म चल दे हे, अभी तक होश नइ आए। छत्तीसगढ़ म टूरी अउ टूरा बिगड़ गे हे, अउ ओसने मौसम घलो बिगड़ गे हे। कभू अउ कतनो बेरा पानी गिर सकथे। साग म नमक डाले बर भुला गे, तेकर सेती दिस डौकी ल तलाक। भकलू ह लपरहा गैंग के हुसियारचंद, मतलब अध्यक्ष बन गे, तेकर सेती सब झन मिल के दिस बधाई। स्कूल म फेल हो गेंव कहिके टूरा ह पढ़ाई लिखाई ला छोड़ दे हे। टूरा के बाबू ह टूरा ला काम बूता म डर्रावत हे। बीड़ी ला पी के फेंक दिस पेट्रोल पंप म, पेट्रोल पंप जल के खाक होगे अउ मालिक होगे कंगाल। मोबाइल म गोठियात गोठियात एक हाथ म फटफटी चलात, आघू वाला के फटफटी म जाके धंसा दिस अउ मैं काय करंव कहिके दांत निपोर दिस। त बने रहा इसने एक से बढ़ के एक छत्तीसगढ़ी कॉमेडी ही ही दांत निपोर हमर न्यूज़ 24 चैनल म। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगे तो ज्यादा से ज्यादा लाइक करा, शेयर करा, अउ हो सकी त बताहा कि एकर नेक्स्ट दूसरा पार्ट लाओं कि नहीं तेला। तो बने रहा हमर इसने ही ही बक बक न्यूज़ चैनल म। तब तक के लिए धन्यवाद, जय जोहार।